तैं काबर अतके कन खखवा जात हस बे? धान ला असोवत हस त नी खखवाहां? त धान पाय हन त नी असोबो का बे? असोवत हस, ठीक करत हस। फेर पंखा के मुंह ला हमर मुहटा डहर काबर राखे हो बे? जात देखबे जमे फुतका ह घर भीतरी पेलत हे। त अउ कहाँ असोहूं, ले त बता, तोर बियारा ह नी हे का? बियारा म त खरही गांजे हन, उहाँ कहाँ निपोर बनही? ओ सब ला मैं नी जानंव। फुतका के मारे कतका कन हलाकान हो जात हन। मोर लइका ल काली मैं चिन्हे नी सकत रहें, ततके कन फुतका म बुका गे रिहिसे। आन के डौकी ल मैं अपन डौकी कहिके धर के ले लाने रहें, अइसना म कोनो चिन्हाते नी हे। ले ये दे चार दिन भर अउ असोबो। एक दिन नी सहंव मैं हा, काल के काल तोर पंखा के मुंह ल अंते मुड़का देबे, नी त अस पिटान पिटहां साले, तोर बड़का दाई याद आ जही तोला। का समझ के रखे हस साला हो तुमन मोला कि भ्रष्टाचारी हे, रिश्वतखोर हे, पैसा खउआ हे? अइसने कहि के जगह जगह मोला बदनाम करत हा। तोला का लागथे बे? तोर बेटी के आय जाती बनवाय बर मैं हा 1000 ले लहां तोर करा। त फ्री म करबे का गा? त का मैं घूस खाथंव का बे? जानत हस दार चाउर तेल फूल के रेट कतका बाढ़े हे? डौकी ल एक दिन बरा बना दे कहिबे, त तेल ह सिरागे किथे। अइसे कर, 800 दे दे। 400 म नी बनही का? ये देखत हस रे, 400 दे के मोला खरीदहां कहत हे, मोर असन ईमानदार आदमी ल। आज तक कोकरो करा पइसा ले हंव बे, जे तोर करा लिहां? 400 अउ देबे त तोर काम होही। ले न साहब, दे दहां। मोर रहत ले ऑफिस म पूरा ईमानदारी से काम होही, कोनो एक पइसा रिश्वत नी खा सके। हव सारा, सब रिश्वत ल तैं खा डरथस।